एक भक्त माई के सपना में देखले बा कि माई स्वर्ग लोक से धरती पर आ गल बाड़ी। कहत बा भक्त कैसे, झूरू झूरनीना के पतैया डोले लागे, मोरी मैया आईली हो। जगमग भइल घर अंगनावा तह पड़ते माई के चरनावा हो। जगमग भइल घर अंगनावा तह पड़ते माई के चरनावा हो। त मैया मोरी सातो बहिना दिहली तारा सानवा आज हमारी अंगनैया आईली हो। आखिरी लाइन में भक्त बतावत बा,